नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज वशीकरण देवत हंव। जेन भाई ला वशीकरण करना हे, ये सिर्फ तरीका हे, विधि ल बतात हंव। तोला सब ला पहली लड़की के ओकर फोटो तलाश करना हे। फोटो ओकर नाम सही रहना चाहिए। ओकर फोटो ल हेरवा ले, हेरवाए के बाद जाबे शमशान घाट। शमशान घाट में जेमे चिता जला रहिथे, चिता जलाए ना, वो जग वो लड़की के फोटो लेके ओमेर खन के दाब दे, दाब के ओमेर एक नींबू काट के ओमेर छोड़ दे, अउ ऐसे घेरा मार दे गोल भांवर। लड़की ल जब तक तोला बुलाना हे लड़की ला, वो मेर फोटो ला चप्पल उठा अउ मारत जा वो फोटो ला, वो शमशान में गड़ा हे तो ओला मारत जा। जतने मारबे एती लड़की ल ओती पड़ही, मतलब तोर कोती ध्यान आही, कहूँ भी रहे हो। जतने मारे जाबे कस कस के, ओतने ओला लड़की ला पूरा ध्यान आही तोर ऊपर। ओकर नाम ले लेके मारना हे लड़की के, वो कहूँ भी रहे, वो लड़की ला याद आ जाही तोर। एकर मंत्र ला मैं नहीं बतावंव। जय माँ काली।